कोरबा के भैंसमा म पूर्व डिप्टी सीएम के बेटा, बहू अउ पोती के हत्या मामला म मुख्य आरोपी गिरफ्तार। पारिवारिक विवाद बनिस हत्या के वजह। मामला म एक आरोपी अभी भी हे फरार। अब मरीज मन ल नइ होही ऑक्सीजन के कमी। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर म ऑक्सीजन सिलेंडर के आपूर्ति निरंतर बनाए रखे बर 1 करोड़ रुपया के राशि करिस स्वीकृत। नक्सल ऑपरेशन म जुटे सुरक्षा बल ल मिलिस बड़का कामयाबी, 20 लाख के इनामी नक्सली करिस सरेंडर। कलेक्टर अपहरण के मास्टरमाइंड रहि चुके हे जालंधर रेड्डी। उहें, नारायणपुर म आईईडी ब्लास्ट के चपेट म आए एक जवान होइस घायल। आईएएस संजय अलंग पाए गइस कोरोना पॉजिटिव। वैक्सीन के दूनों डोज लगवाए के बाद भी आइस कोरोना वायरस के चपेट म। बिलासपुर के अपोलो अस्पताल म इलाज बर होइस भर्ती। दूसर तरफ छालीवुड के सुपरहिट कलाकार अनुज शर्मा घलोक निकलिस कोरोना पॉजिटिव। भगवान राम के नैनिहाल छत्तीसगढ़ म रामनवमी के धूम। कोरोना गाइडलाइन के तहत मंदिर मन म करे गइस पूजा अर्चना। लोगन ऑनलाइन प्रभु श्री राम के करिन दर्शन। राज्यपाल अउ मुख्यमंत्री प्रदेशवासी मन ल रामनवमी के दिहिस बधाई। कोरोना के कोविशील्ड वैक्सीन के कीमत के केंद्र ह करिस घोषणा। छत्तीसगढ़ म वैक्सीन के प्रति डोज के कीमत प्राइवेट अस्पताल म 600 रुपया, त सरकारी अस्पताल म होही लगभग 400 रुपया के करीब। रावतपुरा इंजीनियरिंग कॉलेज के छात्रा ले दुष्कर्म के मामला आइस आघू। छात्रा ले युवक के सोशल मीडिया के फेसबुक म होइस दोस्ती। दुनों लिव इन रिलेशन म रहत रहिस। एही दौरान युवक कोरबा अपन परिजन ले मिले के हवाला देके होइस फरार। अउ कवर्धा म निभाए गइस खप्पर निकाले के बरसों पुराना परंपरा। अष्टमी के रात म खप्पर निकाले बर प्रशासन दिए रहिस अनुमति। पुलिस के पूरा चाक चौबंद के बीच परमेश्वरी मंदिर ले खप्पर निकाल के करे गइस शहर के भ्रमण।